चर्चा रे जान, अरे जान की ना कर मानितावा गैलू बाबा धामा मारे जान, जान की ना कर मानितावा गैलू बाबा धामा मारे जान। ना की ना कर मानितावा संगीता दीदी कैला मुसीबा चर्चा रे जान। अरे जान करैला मुसीबा चर्चा रे जान, अरे जान की ना कर मानितावा गैलू बाबा धामा मारे जान रे जान के ना कर मानितावा गैलू बाबा धामा मारे जान। जरा दीदी मीठा मीठा ताली बजाइए, काहे कि आप लोग नहीं हंस रहे हैं या बोल रहे हैं, डोल रहे हैं। और क्या है? तो क्या है दीदी, जब संगीता दीदी जी ने ढेर दिन से महादेव से, महादेव के कृपा से उनको से दया मांगे और महादेव उनको दया किए और उनको पति जी पर भी किए, उनको पूरा परिवार पर किए हैं। करे ना दीदी? नाती के मानी दवाए कंचन करैलियो सी बाचर चारे जा, नाती के मानी दवाए कंचन करैलियो सी बाचर चारे जान, अरे जान पाती के मानितावा गेलियो बाबा धामा रे जान, रे जान पाती जी के मानितावा गेलियो बाबा धामा मारे जान। ताली बजा के दीदी कि ऐसा ही महादेव से दया करेंगे तो कंचन से भी चर्चा करवाइएगा। क्या बात है, झुक के आप तुम झूमो। तो और क्या है? क्या है? गुरु बहन, हमारी संगीता दीदी जी ने जितना दया मांगे महादेव दया करें, वैसा ही सब पर दया बरसाए महादेव कि सभी हमारी दीदी जय जयकार रहें और खुशहाल रहें। कि ना कर मानी दवाए बहिनन करैला होसी बाचर चार जा, होसी बाचर चारे जान, अरे जान के ना कर मानितावा गेलू बाबा धामा मारे जान रे जान के ना कर मानितावा गेलू बाबा धामा मारे जान। कहती हूँ, क्या कहती हूँ, अपना महादेव से दया मांगे हैं। बेटी के मानी तवाए बहिनन करैलियो से बचर चारे जा। अरे जान करैलियो सी बचर चारे जा। बेटी के मानी तवाए बहिना कंचन के बोलैलियो रे जान, जान काजल के बोलैलियो रे जान। अरे जान दमदा के मानी तवा कलियो बाबा धमारे जा रे जान, दमदा के मानी तवा कलियो बाबा धमारे जान रे जान, दतिया के मानी तवा कलियो बाबा धमारे जान, जान नदिया के मानी तवा कलियो बाबा धमारे जान रे जान, नदिया के मानी तवा कलियो बाबा धमारे जान रे जान, नदिया के मानी तवा कलियो बाबा चरा चारे जान। तब बोल दीजिए शंकर भगवान की जय।